खीक भाई, हव खीक भाई, अरे कहाँ हस ओ? ए सुताई घलो कतका बड़का बुता हे तेकर दाई लेके, कनिहा पिरा गे मोर तो सुत सुत के। हाँ, का होगे? काबर कुकुर कस भूंकत हवा? तुमन ला दिखाई नहीं देवत हे, काम बुता करत हों तेहा। आय, मिठाई नहीं देवत हे? कोन मिठाई नहीं देवत हे? पहिली जाने रहते त भाग जाते साले ला। का बताओं रे, भैरा निपोर ला, आमा कहिबे त अमली सुनथे, दिखाई नहीं देवत हे, कथों भैरा दिखाई, दिखाई। हाँ हो, त महूँ तो मिठाई खात हूँ। अब तैं तो बतातेच नहीं हस भाई, का मिठाई रहिस तेला, गुलाब जामुन, कलाकंद, रसगुल्ला के मिल्क पेड़ा, एक एक झोला धर के लाए रहते सब ला। का खा के उतारे रहिस एखर दाई ददा भगवान, मैं तो हक खा गेंव आदमी ले। छोड़ा ए सब बात ला, काबर नरियात रहे तेला बतावा। मोर गोड़ हाथ ला थोकन चपक दे रहते कहत हूँ। देख ना कइसे सुत सुत के पिरा मरत हे साले हा। हैं? वाह रे भैरा निपोर, एड़ी चाव नहीं मानी मार के मोर नरी पिरा गे तेला नहीं देखत हे। बड़ा मन के सुत सुत के गोड़ हाथ पिरा जाथे। ले ना त का होही ओ, मैं तोर नरी ल मसक देथों अउ तैं मोर गोड़ हाथ ला चपक दे। हाँ, जीते जी मोला मारना चाहत हस नहीं रोगहा, तोर मुंह में अग्गी लगाए। हाँ, त मरे के बाद कोने मारथे? हाँ, का कहे तैं? का कहे? कुछु नहीं कहे हँव वो, ठेलका ह कहाँ हे? दिखत नहीं हे कहत हँव वो, मोर मयारू डौकी। हाँ, गए होही चुचारे कोनो कती, जइसे तुम हवा, तइसे तुँहर लइका हवय। हाँ, बला तो ला, आज ओकर उचारे सटकात हँव मैं। ए दे, नाव ले अउ ठेलका हाजिर। कहाँ चुचारत रहे रे टूरा? खाए पिए के एको ठन सुध नहीं रहे, दिन भर घुमाए बुता रथे। अपन का गर्मी छुट्टी हो गे हे दाई, तेकरे सेती अपन पंटर लोग के साथ हरदियाही नाचने गया था। कस बे ठेलका, पढ़ाई वढ़ाई करना हे कि नहीं बे? जा तो तोर जहुरिया संगी मन ला देख, सब घर के काम बुता करथे आई, अउ पढ़ाई लिखाई में घलो होशियार हे। हाँ, एला चुचवारे ल फुरसत मिलही त। हाँ, ले तो, कोन मोर एको झन संगी इसने करत हे? बता तो, महूँ देखों साले ला। हाँ, ले ना गा, बता ना गा, हाई, बता ना, हाई। का कोन इसने करत हे कथस बे? जा तो देखबे कोलिहा के बेटा साले, दिन भर भैंसा चरा जाथे अउ बिहने ले सुत उठ के बइला ल दूध डारथे। गरुआ ला दूहथे हो भैरा, गरुआ ला। तुमन ला देखथों ना, त कुछ भी आय बाय बकत रथा। हाँ, ओ दे, तोर दाई कहिस तइसने, गरुआ ल दूध डारथे अउ बारी बिरवा के काम घलो करथे अउ साग भाजी लेके मंडी घलो चल देथे अउ ये सब करे के बाद म पढ़ाई लिखाई घलो करथे। हाँ, कै परसेंट आरिस ओकर 12वीं म तैं जानत हस ना, बड़ा बोलत हस त। हाँ, जतका भी आरिस होही, तोर ले तो जादा आरिस होही बे, भोकवा निपोर। हाँ, हाँ, मोर ले जादा तो पाए रहिस ना, 34 परसेंट में पास होए रहिस हे, ओहू में दू ठो विषय में ग्रेस रहिस हे। अउ मोर हे कहाँ, 53.57 परसेंट रहिस हे, समझे? वाह रे भोकवा साले, गोठियात तो अइसे हे, जना मना पूरा छत्तीसगढ़ में टॉप करे रहे कहूक ले। हाँ, त अउ का, क्लास में पीछू कोती टॉप करना कोई कम बड़े बात हे का? वाह रे दतनी पोर, जा तो घुनघुट्टी के बेटा ल देखबे, 12वीं में 90 परसेंट लाए रहिस हे, 90 परसेंट। हाँ, त 90 परसेंट कइसे नहीं लाही हो? ओला तो अउ जादा लाना रहिस हे, 95-98 परसेंट लातिस हो तो। का काम बुता करथे हो घर में? एक ठन सिकुन तक नहीं उठाए, बड़ा 90 परसेंट लाए रहिस, 90 परसेंट करत हस। चुप रे, ओला घूमत खेलत देखथस कभू? दिन भर घर में घुसर के पढ़ाई लिखाई करत रथे, तभे तो होशियार हे। तोर कस बोदा थोड़ी हे। हाँ, त होशियार कइसे नहीं रही अउ पढ़ही कइसे नहीं? ओकर दाई ददा मन ओला पढ़ाथे त, ओकर दाई ददा मन ओला कुछु काम बुता जोंगबे नहीं करे, समझ गे ना? हाँ। काम बुता नहीं जोंगे करत हस बे, चल तो हमन तोला कुछु काम बुता नहीं जोंगन, पढ़बे बने अउ 90 परसेंट लाके बताबे तैं मोला। हाँ, हमर घर में उंखरे घर कस कूलर लगे हे नहीं, ठंडा ठंडा, त बने पढ़हूँ। बरसात में दी छानी ले पूरा नदिया झरत रथे, एक ठन घर में लाइट हे, तेहू बुगुर बुगुर करत रथे। घर में एक ठन चिमनी हे, तेहू में माटी तेल नहीं रहे, अउ जाड़ के दिन में गोड़ हाथ किनकिनात रथे, पूरा जाड़ में कांपत रथों। तेमा ले तो नहीं कहस, बेटा, जाड़ लगत हे, त तोर बर स्वेटर ला दूं कहिके, अउ बड़ा पढ़े कर, पढ़े कर करत हस एती। कस रे टूरा, अपन बाप कर कोन अइसने गोठियाथे रे? पढ़ाई लिखाई के डर में एतके कन बहाना बना देथे रे। एमा का बहाना बनाए वाला बात हे, हैं? एको दिन प्यार से कथा तुमन, जा बेटा, परीक्षा हे त पढ़ डार, काम बुता ला आज हमन कर लेबो कहिके, त नहीं, जा बेटा, एला कर डार, ओला कर डार, ए बुता ला कर डार, ओ बुता ला कर डार, घंटा होही पढ़ाई अइसने मा। ला तो रे मोर लौठी ला, तेकर दाई लेके साले ला कब काम बुता जोंगे हरे हमन, ए पढ़ाई लिखाई के डर में एकर बहाना ला सटकांव मैं हा। ए दाई, भाग बेटा ठेलका, नहीं त आज तो तोर किस्सा पुर जाही अउ ढेला माटी घुर जाही। ए दादा। हाँ, देख ले, सब तोरे असर तो हे भैरा। जइसे तैं हवस, तइसने तोर लइका ह बन गे हे। ये दादा। बर्बाद।